अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कल्याण न्यूज़ में भलीकार माहिया नौशीन भट्टी। नाज़रीन, ख़बरनि जी शुरुआत कयूं था हिन ख़बर सां त कोटड़ी जे दिनल शाह पाड़े वारे इलाइक़े में म्यूनिसिपल इंतज़ामिया पारां शुरू करायल ड्रेनेज जो कमु गुज़िरियल हिकु महीने खां सुस्ती जो शिकार हुजण सबबि शहरी तोड़े दुकानदार सख़्त परेशानियुनि जो शिकार आहिनि। हिकु शहरी मोहम्मद अहमद मयो पारां ठेकेदार के कम जल्दी मुकबल करण जो चयो त ठेकेदार फ़हीम पठान ऐं संदसि पुट अली ख़ान शहरनि मथां ॾमरजी पिया। शहरनि खे सख़्त तशद्दुद जो निशानो बणायो। इतां ते पुलिस पहुची ठेकेदार ऐं संदसि पुट खे गिरफ़्तार करे वरितो। उन सिलसिले में राब्तो करण ते शहरनि मोहम्मद अहमद मयो ॿुधायो ठेकेदार सुस्त रफ़्तारी सां कमु करे रहियो आहे। रोड खोटियल हुजण सबबि शहरी तोड़े दुकानदार सख़्त परेशानी जो शिकार आहिनि। हुननि ॿुधायो त ठेकेदार खे कमु जल्दी मुकमल करण जो चयो त ठेकेदार ऐं संदसि पुट मोह मथां ॾमरजी पिया ऐं तशद्दुद जो निशानो बणायो आहे। हुननि मुतालबो कंदे चयो आहे त ठेकेदार ख़िलाफ़ कार्रवाई करे इंसाफ़ फराहम कयो वञे।